हाँ टिक खपल कार कवा खपल खेल कूद कवा खेल मन खिलाफ नहीं हो क्रिकेट के को फुटबॉल के कार शे के कवा हम गिला परिवार को वरे और बयान अंदर को कतो खपकी खुशहाली कि जुआरी वरे शरीयत जायज कई न जुआरी शरीयत जायज कई नन खलक द खेल पर बारी जुआरी कई था द क्रिकेट पर बारी खलक जुआरी कई माफ कोई कई कसर गलती मराशी वे मुरी से गलती या वर्ष पर मुरी से तो तपोसो कई वेदा कम कार से मशहूर खड़े परी क्रिकेट के परी फुटबॉल के दक जुआरी ने राशि टिक तो सब ऐलानो कम शिकवई वयसअलूनका अनिल खमर वल मैसिर दा खलक ताना द शराब बारके द जुआरी बारके तपोस कई कुल फीहिमा इस्मुन कबीर व मनाफिउ लिन्नास व इस्मुहुमा अकबर मिन नफइहिमा दा खलकस्तान तपोस की द शराब बारके जुआरी बारके वो तो बड़ी की गुनाह द खटक गुनारा कि समा अल्लाह व तखट हुए दागी से इंतहा नश्तरे तेरीब की शक्ल खुला मसीद सेवा आसान बाजू रुपये में लावेगी मजहब की खल को तो में लावेगी वही स्मुहुमा अकबर मिन नफइहिमा अल्लाह फरमाई गुनाह द फैदीन ढेर ज्यादा घटा जाग खल्को तहरानेम जाग मशरान तहरानेगम शगर दास नौजवानों दागिया सलफ सही कई और गैर ऐलान कई पजवारे की वल्लाहि जिस्तासर व दीवार बारक तपोस के दिलेशी वला ताउन अलल इस्म वल उद्वान जुल्म और गुनाह बारक की मुताउन मकवई हां कुजवारी ने राशि मा मुतमइन कई ما مطمئن کی جواری نه قسم والله زبر جو کوم خو تاسو د خیر د پاره لګیم والله قبل غرض وی تاسو د خیر د پاره لګیم نن قران درس ته جوړی سره 15 منټه نه کیری او کرکټ ته ور ماس پخینه ور ما خامه پورې ناس او بیا پکې د نظم په نوم باندې بګانې پکې لګي غانې او پکې لګي بیا لکه الله نه یره وکړي دا څه کوي تاسو که قران نه ویلي چې دا جواری دا راشي ټیک ته مجرم خو چې قران ویلي چې دا جواری دا بیا ولې کوي څه شل شي ورشي کوي ولې کوي دا حوصله افزایی څه بهارو تور په غاړه کې ته پر سټک په کرسي کې کینی 5000 اعلان 10000 اعلان من کو ردلته په جماعت کې صوفه کې خو دل کنه او د هارون انبار متلور کاو د جماعت لپاره 20 روپۍ ورکړي جماعت لپاره 20 روپۍ ورکړي او د جواری لپاره 10000 20000 اعلانونه کوي لک حیا پکار دا لک شرم پکار دے قرآن باندې خپې خو دلی پکار چې په قرآن باندې سړی خپېږي کله کوا کله شاتام چا مونږ کړی کرکټ کې کا فوټبال کې کار شي کې کوا جواری اجازه شریعت نشته من قال يا اخي تعال اقامرك فليتصدق نبی صلی الله علیه وسلم فرمایي ثم صرف دومره خبره د خپل رور مسلمان ته وکړه چې راځه جواری کو نبی صلی الله علیه وسلم خبره د خطرناک وکړه صدقه وکړه فليتصدق صدقه دی نو تپوس په دلاکه وعن ماله من اين اكتسبه وفيما انفقه مال د کم څه نه ګټلې او کم څه کې خرج کړي